सुनो हो के जी, सुनो हो। ल्यो, चा पी ल्यो। मन्नै तेरे तै कितनी बार कह राखी है कि सवेरे सवेरे मन्नै शक्ल ना दिखाया कर। आप न्यू क्यों कहो जी? मैं तो चाय ल्याई थी आपके खातर। के चाय ल्याई है तू, हैं? दिमाग खराब कर दे है मेरा। मैं तेरी शक्ल देखना कोनी चाहता। ठीक सै, शक्ल मत देखियो, ल्यो चा तो पी ल्यो। मर जाएगी तू पाछे, शक्ल ना देखियो। मन्नै न्यू बताओ, आप सारी हाण छो में क्यों रहो हो? किम बात है वा बताओ, मैं सुधार करूंगी उसमें। किम्मे भी सुधार कोनी हो, ठीक सै? तू मेरी जिंदगी में रहेगी नी, तन्नै कोई सुधार कोनी हो, बस। और तू भी नकटी हो रही है, सुबह पहले आके खड़ी हो जाए। तो मैं तो चाय की कहूँ थी, चाय पी लो। कितनी देर की धरी है? इब्बे बना के ल्याई। तो चली जा, चल, चल। क्या हो गया, मैं दोबारा बना ल्याऊंगी। किम्मे कोनी बना के ल्याणा, मैं जाके पी लूंगा अब। मन्नै बताओ तो। अरे मैं पी लूंगा बाद में जाके, क्यों पीछे पड़ रही है तू? चल जा। आप कदे भी चाय पाणी पी के ना जाओ घर तै बाहर, मन्नै बता दो, मैं दूसरी बना ल्याऊंगी। जै या बात रही ना, तो मैं तन्नै शक्ल भी नहीं दिखाऊंगा रे, पहले बता दी सै ना, तो गड्ढा उठो ले। ठीक सै। रो के ना बरन की, करम फोड़ दिए घर क्यां नै। सवेरे पहले दिमाग खराब कर देगी, रोज का काम हो गया। या माँ तै बात करनी पड़ेगी। हाँ, तो मैं करनी पड़ेगी भाई। माँ। हाँ बेटा। आज तो है ना, उसने मेरा दिमाग खराब कर दिया है। किसने? वो तेरी बहू ने। चाले हो गए बेटा, बहू ने देख के भी दिमाग खराब होया करे कदी। तो चाले क्यों हो गए? मैं बहू मानता ही कोनी इसने, सीधी बात है। और बुआ माननेगा, बहू तो बहू ही रहेगी। तू ना हमेशा ना इसकी मेर ले है, मैंने देखा है, या पहली माँ देखी है मैंने इसी जो इसकी मेर लेना, आपके छोरे की मेर कोनी लेंदी। बेटा, मेर लेण का लायक सै, सवेरे 4 बजे उठे सै, इतनी अच्छी संस्कारी बहू सै, मेरी आँख कोनी खुले जिब तै पहले तो चाय ले ले माँ, पाणी ले ले माँ, और घर के झाड़ू पोछे, सारे काम इसे सुथरे करे सै, इतनी इज्जत करे सै। बस, तन्ने तो बस जो सुबह पहले चाय दे दी, राजी। आग तै मीठे अंगार ना होया करे बेटा, आगी समझ में। और ये अति करनी है, जूत खाया करे आखिरी में। मन्ने ना एक तलाक, मन्ने या पसंद कोनी, कोनी, बस। और इसी सुथरी बहू भी पसंद कोनी? सुथरी है। और? होगी, मन्ने कोनी पसंद है। पड़ोस में देख जाके, इसते बड़ी बड़ी हैं सारी, और किस तरह रहे हैं। करड़ा काम हो गया तेरा, मतलब वा हो रही सै, देख बिरानी चौपड़ी और क्यों ललचाया जी, रूखी सूखी खा के ठंडा पानी पी, संतुष्टि तै रह ले। पतंग बरगी बहू सै, के सुथरी। अरे पतंग के करेगी, गंवार सै, इसा गंवार का मैं चाटूं इसने, उल्टी बात करेगी। घणा स्याणा काग जाम दिया मन्ने तो, बेटा के जाम दिया, चाला ही पाड़ दिया। यो तो माड़ी ए पार गेर गई इस बहू की। अरे इतना अच्छे खानदान की बहू सै, इसने या ही अच्छी कोन लागदी। छोरे बहुआं के गेल गेल हांडी जा सै, पैड़ सूंघ दे। अरे यो न्यू कह सै तड़के ही पहले मेरे आगे खड़ी हो जा सुबह। हद होगी, इस टिंगर पर के बना गई इस गड्डी। डिम्पल, ए डिम्पल। सारा दिन काम कर लागी बस। हाँ माँ, के कहवै थी? बेटा, कहूँ तो के थी, मैं देखूँ जिब्बे काम करदी पावै सै, मेरा लहू बळी जा सै, माड़ा थोड़ा आराम कर लिया कर। माँ, काम करे पाछे सारा दिन आराम मैं करूँगी। या बात भी ठीक कह सै बेटी। मैं तन्ने न्यू कहूँ थी बेटी, यो टिंगर सै ना, इसकी बात का गिला ना मान्या कर। यो सै ना मन का काला कोनी, यो ऊपर का ए काला सै। अर रही बात, तन्ने क्यां चीज की जरूरत हो ना, तो तू मन्ने बता दिया कर, तेरी सारी चीज ल्या के दूँ। अर यो सै ना, यो तो न्यू चाहवै सै मेरी बहू जमा न्यू बणी ठणी टन फन रहे, सुथरे सुथरे पहर ओढ़ लिया कर बेटी, सै ना दाऊँ आच्छी सिंगरी सजी दिखेगी तो यो राजी होया रहेगा। माँ, सिंगरण तै के आदमी सुथरा हो जाया करे? माणस तो सुथरा करमां तै लाग्या करे। अर माँ, काम घर नै करूँगी अपणे, अर सारां नै सुथरी लागूंगी पड़ोस में, अर सारे तेरी बड़ाई करेंगे। बेटी, बात तो तू स्याणी करे सै, अर मन्ने तो तू घणी प्यारी लागे सै, मन्ने तो तेरे कर्म ए आच्छे लागे सै। अर आजकल की बहू तड़के पहली नहावै कोनी, बासी थोबड़ा कोनी धोवै, अर उन्हें चौपड़ की नरो सजा ले सै, अर टिंगर उन पर चाहू रही जा सै, हैं? अर मेरी बेटी में देख सारे गुण। ठीक सै माँ, मन्ने तू राजी चाहिए, मन्ने पड़ोसियां तै कोई मतलब कोनी। बेटी, तन्ने तो पड़ोसियां तै मतलब कोनी, टिंगर किमे और ढाल बोलै सै ना, मेरे कराके लागै सै। कहण द्यो माँ, छो में कहवै सै, के हो गया फिर? चल ठीक सै बेटी, एक कप चा का बणा ल्या अर मन्नै एक गोली ल्याके दे दे सिर का दर्द की। ठीक सै। छोरे की बात मन्नै ठीक ना लागदी बेटी। ठीक सै माँ, घणी चिंता ना करे, थोड़ी देर में आपे बोल लेगा राजी। देखिए तू, आंदे मन्नै कहेगा, "ले रोटी घाल दे।" मैं तो घालूंगी, कोई पड़ोसन थोड़ी ना आवैगी घालण नै। ले चा बणा ल्यूँ तेरी खातर। हाँ, बना ले। ठीक सै माँ, ले चली मैं चा बनाने। देख, इस मेरी बावली बेटी का तो मन में एक भी बात कोनी, टिंगर का दिमाग में करा के चाल रहा है, सुथरी बहू कोनी या फलाणी कोनी। देखो, भगवान दिए सतबुद्धि मेरे बेटे नै, सुथरी ढाल बस जाइए। बेरा नी के करे जा, सारा दिन काम ए कोनी। असल में वा तो जापे में पड़गी भाई, अब बालक सै, के के करेगी। इस पर रोटी टुक का मुश्किल तो हो। कौन है? हाँ, राकेश है। और सुना भाई। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै। के बात? ठीक सै बोल्या? ये माड़ा माड़ा कुछ बोल्या। क्या लग रहा है? किमे नी, सफाई सी करूँ था। हाँ, परेशान किस तरह हो रहा है? यार, के बताऊँ यार पवन, दिमाग खराब हो गया यार मेरा तो। तो बताए बिना तो समझ में कोनी आवे, बात के है। यार, जो तेरी बहुड़िया है। हाँ। घर में। हाँ। यार, वो मन्नै बिल्कुल भी पसंद कोनी यार। अर मैं किस तरह पंडा छुटाऊँ यार उसतै? भैया, सलाह तो हम द्यां कोनी अक पंडा छुटावे, घर बसाओ, हम तो न्यू कहां भाई। यार, घर बसाना चाहूँ मैं, लेकिन यार, बेरा ना किसा के सिस्टम सै यार, मेरा रहना कोनी यार, मैं तो चाहूँ ये घर तै यार, बल्कि मेरी जिंदगी तो आउट हो जाए। तू दिमाग खराब ना करे, ठंडा पानी पी, ठीक है? प्रिया। हाँ जीजा। पानी ल्या भाई। मेरी बात सुन, घर नै जो बीरबानी हो ना, जो आदमी उस बीरबानी नै बस रहा हो ना, मैं तो उसनै माणस मानता नहीं भाई राकेश, बुरा मानो तो बेशक मान जी। यार, बात इसी है। पानी। ले भाई, ले भाई, पानी पी ले राकेश। या कौन है? या मेरी साली सै भाई। अच्छा, जापा पा री है क्या? हाँ, जापा पा री है तेरी, अभी छोरा हो रहा है ना। कुंवारी है ना? हाँ, कुंवारी सै। चलो, ठीक सै। और तेरा काम धंधा किसा चल रहा है? किमे कोनी यार, बस मेरा काम धंधा सब फेल हो रहे हैं इस घरआली के चक्कर में। खैर ठीक सै भाई पवन, मैं चालूँ यार, कोनी दिमाग खराब हो रहा है यार। चाय बनवा दूँ है? ना, चा फेर कोई पीवांगे यार। तन्नै बेरा, मैं तेरे धोरै आऊँ यार, जब भी कोई समस्या हो ना यार। ठीक सै, घणा दिमाग खराब नहीं करे, ठीक सै ना? सोच समझ के चाल्या कर। ठीक सै। ठीक सै, जा, कर ले काम। एक बात है यार, ये राकेश के दिमाग में के आ रही है? म्हारे तो या समझ तै बाहर है। बालकां नै बस रहा है। बालक तो ठीक सै यार, बहू सुथरी सै। अर मेरे ख्याल में काम धंधा भी खूब करे है। असल में यार धणी बेरा के बात हो भीतर का, के बेरा पड़े किसे नै पवन। तू क्यों टेंशन लेवै, तू अपना काम करे ना। यो अड़ंगा हाथ इकट्ठा करे भाई, वो कर ले अपना। पवन है? हाँ जी। पवन कोनी के? ना, वे तो बाहर गए हैं, के काम था? वो काम तो मन्नै तेरे तै था। फिर मन्नै बेरा है के काम था। थारे सारे गांव आळां नै यो ही काम है के? बेरा तन्नै काम का? तू न्यू बता, इतनी बार लिया, कदे किसे का बहाना आवे, कदे किसे का बहाना आवे, आज तक तन्नै एक छल्ली भी ल्या के दी है मेरे तै? छल्ली आली बात सै के? 2 मिनट रुक तू, मैं यो आया। हो शिव शंकर, हो शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। हो भोले बाबा चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। गोरा जी नै बो दई हरी हरी मेहंदी, गोरा जी नै बो दई हरी हरी। सुनो के? हाँ। रोटी बन रही है, रोटी खा जाओ। भूख कोनी। क्यों? टाइम हो रहा है रोटियां का। कोनी भूख। माँ। हाँ बेटी। देखिए, रोटी भी ना खा के गए। बेरा ए कोनी बेटी, आजकल इस छोरे का पातला के आ रहा सै। माँ, तन्ने भी किमे ना कही, और वो तो तावली तावली लिकड़ गए। के कहूँ बेटी, तू मन्नै 70 बार समझा राखी सै, जमा सुथरी ढाळ सिंगरी डोरी पहरी ओढ़ी राख्या कर आच्छी टूम टाम। आजकाल यो ऊपर का दिखावा देखैं छोरे। ठीक सै माँ, आज पहला काम मैं यो ही करूँ सूं। हार हूर पहर के तेरे धोरै तैयार होके आऊँ हूँ। हाँ। और फिर बताइए किमे कमी हो तो। कमी तेरे में कोनी बेटी, कमी टिंगर में सै, उसनै सुथरी बहू चाहिए सै। पहर, फिर देखूंगी, दिखां छोरा के कहेगा। इसनै तो जमा टन फन बहू चाहिए, के कर दूं इस टिंगर का। ये पोचा वाला सही कोन्या रहा, इनमें भी पानी देना पड़ेगा। प्रिया। आ गया। हार मेरी खातर ले आए हो? इब तो मान गई होगी। जमा मान गई तो मैं तन्नै। ले पहराए दे नै। अच्छा, ले। के आ रहे हो? हाँ? पवन। हाँ, के है यो? जीजा। के अलबात सै, बता दो मन्नै। अलबात किमी कोनी पवन भाई, वो मैं अर प्रिया एक दूसरे तै प्यार करां हां। तेरा ब्याह हो रहा यार। यार, मन्नै तेरे तै पहले बताई थी पवन, उसका कोई महत्व कोनी मेरी जिंदगी में भाई। जीजा, मन्नै इस बात का कोई एतराज कोनी। मैं भी प्यार करूँ, रिया भी करे है मेरे तै। बता ना प्रिया। हाँ जीजा। वो बहू रही रे, ये रिश्ते जायज कोनी। उसनै मैं काढ दूंगा, उसनै घर तै काढ दूंगा, लेकिन इस बिना कोनी रह सकूं मैं यार। तू तो यार समझे है पवन भाई। मेरे समझण में क्या, समाज के कहेगा तमने? अपनाऊंगा मैं, ब्याह करूंगा। उसनै तलाक देगा पहले। उसनै छोड़ दे यार, वा तो काढ दी मन्नै, ठीक है। बस मन्नै है ना प्रिया चाहिए है, और मैं तेरे पै ना यार इसका रिश्ता मांगू भाई। चलो ठीक है भाई, तमने दोनों नै मंजूर है तो मैं क्या कर सकूँ, मगर सोच ले प्रिया बार बार। सोच ली मैंने। एक बात और सुन ले, कल अगर कुछ 19-21 बात हो है तो मेरे धोरै कोई जगह नहीं है, क्योंकि थारा खुद का फैसला है, खुद जवाबदार हो तुम। ठीक सै। ठीक है? ठीक सै। ठीक सै भाई, खुश रहो मेरी तरफ से। ठीक। ठीक है, आ जाओ। माँ, माँ देखिए, मन्नै तो इसमें ही धरया था मेरा हार। अरे सै कोनी, कित गया? तम देख्या के? ना बेटी, मैं के तेरी टूम छल्ली छेड़्या करूँ सूं कदे। माँ देख ले, मन्नै तो इसमें ही धरया था। दाम देख ले, कदे और कित तोड़े धर के भूल रही हो। माँ, मेरे याद है, मन्नै इसमें न्यू बंद करके सारी चीज धर राखी थी, अरे पाया ही कोनी। कुण ले गया बेटी उस हार नै? मन्नै के बेरा कुण ले गया, मन्नै तो सिर मार लिया, इसमें सै कोनी। इसी इसी चीज रोज तो बणै कोनी, मसां बणवाया था मन्नै तो। इब के करूं मैं, सिंगर ली मैं तो। माँ, कदे वे तो नहीं ले गए सैं काढ कर? ना बेटी, इसे काम कोनी करै मेरा बेटा। माँ, मैं के चोरी की कहूँ सूं, के बेरा जरूरत पड़गी और ले गए हों। जरूरत पड़ेगी तो मन्नै तो बतावैगा। छोरा कोनी लेके गया, तू किते और टोह ले। ठीक सै माँ, तू कह है तो टोहूँ सूं भीतर जाके। टोह ले। बहुत खुरारा सै छोरा का, चोरी चारी कोनी करै मेरा बेटा। अरे संदीप। राम राम बुआ। राम राम भाई, आ गया बेटा? हाँ, ठीक सो बुआ? हाँ, जमा ठीक ठाक। घर में सारे ठीक ठाक सैं? हाँ, सारे ठीक है, हाँ बुआ। अच्छा। तू बता। हम भी जमा ठीक ठाक सां भाई। घणे दिन हो गए बुआ, चक्कर भी नहीं मारे तन्नै। भाई, बस टेम सा ए ना लागदा ना। देवर। राम राम भाभी। राम राम, ठीक सै के? हाँ, ठीक सां, तो आप रह। मैं भी ठीक सूं देवर, और घर में सब राजी सैं? हाँ, सब ठीक है। माँ, मैं संदीप खातर चाय बना ल्यूँ? हाँ, बना ले बेटा। ठीक सै देवर, तू माँ तै बतला, इतने मैं चाय बना ल्यूँ। कौन है भाभी? हाँ बुआ। हाँ। राकेश कड़ै गया, दिखदा ही नहीं। भाई जा रहा वो बाहर घूमण खातर, रोटी राटी खा गए? खा लांगे, के वार हो है। माँ है, आशीर्वाद ले। अरे यो के है? ये कौन है? कौन सै या? या बहू सै तेरी। हाँ? बहू सै? बहू तो मेरी मेरे घरां सै, मेरे धोरै। मन्नै के कही थी माँ, मन्नै है या आँखी देखी भी अच्छी कोनी लगी। सत्यानाशी, मेरी लिछमी बरगी बहू सै, हैं? आ तू के हाथ धक मरी नाक कटवांदा? तन्नै शर्म आ सै? तन्नै लागै लिछमी, मन्नै कोनी लागदी, मन्नै नारद लागै। एक तो लाख तक रहन दिखना मांग रहा है, मेरी बहू रहेगी। रहो तो ये आएगी उरे। माँ, इसने घर से बाहर काढ। हाथ ना लगावे। भाभी, रुक जा। थप्पड़ मारूंगा। भाई, रुक जा। लड़ा दिन पकड़ की ना तने। मेरे बाप ने यार कसम मेरी ठीक है। माँ, देख, यो रहा मेरा हार। ए! घर ते ले ही घर। माँ, हमने देख। बनवा दे बाहर। मन्ना खा गया था मेरी बहू का, इसके घर रुक कर गया यो। तू घर ते ले आई थी, घर का ही था। यो दिया होगा। हाँ, दे के आया हूँ। इधर मंगाया होगा, क्या की? तो इसका पूरा हक है। अरे, कितना कुआ दौड़ देख के डूब के मर जा। मैंने की कर दिया ऐसा? इससे बस दौड़ के कर रहा है, दूसरी लुगाई ले आया। हैं? तेरे मैं ऐसे मारने वाला हूँ, हरामजादे के। ये मारेगा, सरल मार दे। जा से नहीं, ना तेरा है। मार तो दिए ना, और कुछ कर मारेगा। मार तो दिया, तो तुम जीवते मर गए। मन्ने न्यू बताओ जी, मैं चुपचाप सारी सुना करती। इब के कसर रह गई थी तो यो काम करे आपने? मन्ने तेरे तक कई बार कह दी है, मन्ने तो बहुत बुरी लागे है। तू तो ढीठ हो रही है, अड़े पड़ी है, क्या तर पड़ी है? मेरा घर से कि जाऊं मैं? अगर सच्ची लुगाई हो ना, तो मर जा। जहर दे दे सारे ने, तेरी तल्ला तो। तू जा है नहीं, तू बीच में ना बोले। बोलना क्या थे? माँ, माँ, तू इसने काढ घर ते बाहर काढ, या कोई अच्छा को लागदा। जा, तू जा घर ते बाहर। मेरी बात सुन रहा राकेश? हाँ। हैं? भाभी देख कितनी दुआ थी, हैं? अच्छी रिश्तेदारियां में भी कोनी थी बहू, अर ना थारा को गाम में पाओगी कुणबा में, अर तू इसका नहीं तो देख कर, तेरी आँख फूट रही है इसके, भूखा मार गया। एक काम कर, तू ले जा इसने। हैं? ले जा। तू ले जा। अरे मेरी तो माँ के बराबर सर है, तू ले जा, इतना शर्म आवे शब्द बोलती रहे। ए गंदा आदमी। शर्म और तो ये काम कौन करा यो? राकेश, या बहसबाजी दिखाने ले आया था कि मन्ने उरे? इस कूड़े कचरे ना साफ कर जल्दी ते जल्दी। अच्छा, आमी कूड़ा कचरा। मेरी बात सुनो, थारा हो गया ना? इस तरह पूछ ले, या थारे के लिए रहना चाहो है, तो थम जाके प्लाट में रह लो। अच्छा रे, हाँ, आमी इस घर प्लाट में रह गया है। हाँ, इस घर में इसकी जगह कोनी। और तेरे है ना, कपड़े काढ ले उसमें के, अलमारी में के सारे, और चल। मैं आपका हाथ जोड़ू हूँ, मैं आपकी सारी गाल सुन लूंगी, जुकर कहोगे ना उस ढाल रह लूंगी, पर मेरे गेल इसा अन्याय ना करो। और मैंने के कसर छोड़ दी थी, और कि मैं रह भी गई थी ना, तो मैं सारी बात मान लूंगी। मैंने तो एक क्या बात सुनी थी समाज में, अक छोरी है ना डोली में बैठ के आया करे ससुराल में, और अर्थी पे जाया करे। आपने तो वा बात भी कोन छोड़ी। कित जाऊंगी मैं, न्यू बताओ, आपके बिना कौन सा मेरा? मेरे कुएं जोड़ से, कित्ते जाके मर जा। अब न्यू तो मत बोलो, मेरी गलती क्या है, वा गलती बताओ। तेरी गलती या है, तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी, बस। अरे तन्ने इसकी कर दी रे, इब माँ की कर दी, गंदा आदमी, इसके चक्कर में आगी। यो रोना धोना कितनी देर और चलेगा? क्या गोर की पैर धरती है ना? मेरा भाई, तू थारा घर ना चला जा, ठीक से? माँ। अच्छा, कहंदे घर ना जा। जाओ प्लाट में। मैं तेरे पैर पकड़ू सूं, जा, चली जा, तू मत मेरा घर उजाड़, जा जीजी, चली जा। या कोन जावे, अगर या जागी ना, तो मैं भी जाऊंगा। प्लाट में भी ना रहने दे, रोड पे बिठा दे, भीख मांगी जाएंगे। मन्ना कोन बेरा इस बात का, कित्ते जाओ। कर दिया तन्ने काम है। कित्ते जाओ। ये तो तेरे नाम के मर गए। हाँ, मर गए। राकेश, इन्नू जान के कोनी। तू नू ना करे, तू भुंडा मुंह ना करया कर। आजा, आज तो अपना ब्याह होया है, हंस यार, इस तरह तो नुए आंदे रहे, नुए जांदे रहे। चल, मूड खराब ना कर। माँ। बस भाभी, रो ना। नहीं, मैं चुप हो जा। करूँ मैं, किधर जाऊँ? सारे जान दो के किधर छोड़े तो कोनी, सारे रास्ते बंद कर दिए। जो तू ये उकड़िया उकड़िया बोल्या करता, बेटी, इसने या दिक्कत थी, या मेरे बाल करा बैठी थी या, कर दिया करता सत्यानाश। लेकिन मैं नहीं सोची बुआ, ना तेरा बारा में, ना इसका बारा में। मेरी बात सुनो, म्हारे घर में खुशी का दिन, अरे ये आंसू ना टपकाओ बिना फालतू के। जब कह दिया बाहर ना हो लो तो समझ में नहीं आ रही। घर तो के तेरे बाप का था। राकेश! बड़ी मेहनत तो बना था यो घर बना। देख ना। तू दिमाग खराब ना करे, ठंडा हो, चल, दिमाग खराब ना। माँ, क्यों मेरा बस्तर बनने लगा है? हैं? बस जान दे मेरा। अब तू मैं खड़ी देख के, तू कौन जा? आपका घर उजड़ गया, उजड़ तो म्हारा गया और आपने उजाड़ दिया। माँ, मैं इसका मुंह कोना नजर ना, जा, मैं ले जा इसका प्लाट में। ठीक से? जाओ। हे भगवान। ठीक है भाई, घी के जला देता मैं। तू जा यार। इसा सत्यानाशी बेटा भगवान किसे का ना दिए। खामखा दिमाग खराब कर दे हैं। गई भी है या ना? अरे करके आया हूँ, पारे हैं। किते धक्का मार देगा, हाड़ पां टूट जाएंगे। ठीक सै देवर, जे तेरा भाई न्यू राजी सै ना हम प्लाट में रहां, तो ठीक सै, मैं माँ प्लाट में रह लेंगी, पर मेरे घर में ना जा मैं देवर, मैं उरे ही रहूंगी। चलो प्लाट में रह लियो तो भाभी, चलो आ जाओ। चल माँ। ना बेटी, मेरी बेटी बना के रखूंगी, मेरी बहू, मेरी बेटी, तू ही तो मेरा सहारा, इधर तो के रहेगा। मेरा गिफ्ट। गिफ्ट किस बात का? ले, किस बात का? शादी की बात का गिफ्ट। तन्ने घूंघट तो कर कोन राख्या, घूंघट ठाऊंगा, फिर तेरा मुंह देखूंगा, फिर तो मैं गिफ्ट देंदा भी अच्छा लगूंगा। वो पुराने रीति रिवाज हो गए, जब छोरा छोरी ने देख्या भी कोन करता। तो तू मेरे तै कोन देंदी फिर? के? गिफ्ट। ले, मैं आगी, मैं गिफ्ट तै कम हूँ? या तो है। फिर? मेरी जिंदगी का तू ही बड़ा गिफ्ट है। मोबाइल दे दूँ? फोन। बढ़िया है नहीं? माँ, रोवे ना, चुप हो जा। अर तू क्यों चिंता करे है? मैं रही हूँ, मैं तेरी बेटी सूं, तेरा बेटा भी मैं ही सूं और तेरी बहू भी मैं ही सूं। तन्ने मैं कमा के खुआऊंगी, तू चिंता ना कर और रोवे ना। बुआ, चुप हो जा, चलो आ जा। नहीं फिर धक्के मारेगा, किते पड़ जाएगी, तो हाड़ पां टूट जाएगा ना। बुढ़ापा में दिक्कत हो गया जा। चल माँ, मैं बोल देगा, चल तू। एक बात बता, तू सूरजगढ़ में रह है, तन्ने श्याम जी का मंदिर देख्या है? मंदिर तो देख्या है, पर मैं सूरजगढ़ में प्रॉपर थोड़ी ना रहूँ हूँ। मेरा गांव तो थोड़ा लवा पड़ा है सूरजगढ़ के। तेरा गांव? और के? सूरजगढ़ कोनी? सूरजगढ़ तो मेरी बुआ ब्याह राखी है, और मैं ज्यादातर बुआ के धोरे रहा करती। अच्छा। मेरा गांव सूरजगढ़ के लवा ही पड़ा है नू तो। अच्छा, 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 या बात सही है। 15 किलोमीटर का फर्क है। चलो कोई बात कोनी, मन्ने तो तेरा गाम तै के मतलब है, के सूरजगढ़ तै मतलब है, मन्ने तो तेरे तै मतलब है। इन बातां ने छोड़, भूख लाग रही है। मन्ने भी लाग रही है यार, जल्दी बना ले रोटी। बावली बात कर रहा है के? मैं काल तै इतनी थक रही हूँ, मेरी हिम्मत ना है रोटी बनाने की। जाके बाहर तै ले आ किमे बर्गर, बर्गर ही ले आ, छोड़। बर्गर? और? अरे मैं बाहर का खाया तो कोनी करूँ यार। देख, तू इब आदत गेर ले, थोड़ा स्टैंडर्ड में रहना सीख, अक मन्ने भी जाना पड़ेगा। बर्गर के साथ और किमे लेना है? ना, बस बर्गर ही ले आ। तावला ए। अच्छा। ये सै गर्मा गर्म बर्गर। न्यू कर, तू खा ले, बचा तो मैं खा लूंगा बाद में। एक तो खा ले। अरे दो ही तो सारे हैं ना, तू खा ही लेगी। हैं? बच जा, छोड़ दिए। चल ठीक है। ठीक। लो, चा पी लो। चा का मूड तो था कोनी, के दे दे, तू बना ले तो। मन्ने ब्याह के उरे काम करण ताई लाया था कि मेरे बारे में किमे सोचे भी है? के कोन सोचता तेरे बारे में, बता। आज का मेरा जन्मदिन है, बेरा है के तन्ने इस बात का? अच्छा, इस चक्कर में गुस्सा मारी है के? कोई बात कोनी। किसा राजी हो रहा है? केक लेना होगा, ल्या देंगे। एकले केक तै के होगा? तो और के? आपां दो जने थोड़ी ना खाणी है। तो और के चाहिए है? मेरी फ्रेंड आवेंगी, कम से कम 30 सा तो छोरी हैं, फिर उनके साथ एक आधा उनका दोस्त और भी आ जा। उनका भी दोस्त आऊगा? अब आ जा, लड़की आवेंगी दूर तै तो आ जा साथ में, के हो रहा है? 30 फ्रेंड हैं तेरी? 30 तो है ही, 30 तो मान ही ले। अच्छा। फिर मैं तो नू कहूँ थी, मखा अपने घर में सेलिब्रेशन की जगह भी ना है, तन्ने बेरा एडजस्ट कोन हो पावेगा इतना, तो बाहर कोई होटल या कोई हॉल बुक कर ले। अरे भागवान, इतना मेरा ब्योंत कोनी जितना तू सोच रही सै। ठीक सै? ये ब्योंत का के मतलब होया? तो ब्योंत कड़े है, सब किमे बर्बाद हो गया। अच्छा, ब्याह तै पहला तो तन्ने 1 मिनट में छल्ले की कही, तन्ने हार ल्या दिया सोने का, वो कित तै आ गया? तो उस टाइम पर थे, इब के है मेरे पे, किम्मे भी कोनी। मन्ने कोन बेरा कित तै लेके आ चाहे, तेरा काम है मेरे शौक पूरे करना, समझा? ये तो फिजूल खर्ची है, ये शौक होया करे के? फिजूल खर्चे क्यां में है? मेरी सब दोस्त आपके जन्मदिन इतने धूमधाम तै मनावे हैं, फिर मैं क्यों नहीं मनाऊं? एक साल हो गया, मन्ने तो देखी कोनी किसे का जन्मदिन। फिर मैं जाती कोन्या तो इसका मतलब यो थोड़ी ना मैं मनाती कोन्या, मैं तो बुलाऊंगी। अपना ब्योंत भी देखना चाहिए माणस ने। देख राख्या है मन्ने ब्योंत, न्यू ए ब्याह कोन करया था मन्ने कोई। ब्योंत देख के ब्याह करूँ तो कोई करोड़पति गैल करूँ। जब कोई टूम ठेक री हो ना तो वा भेज दूँ, लेकिन वे भी कोन रह री। टूम ठेक री? कित है तो टूम ठेक री? अरे तेरे शौक पूरे करण में बिकगी सारी। मेरे ते पूछे है यार। इसे के शौक पूरे कर दिए तने? हे भगवान, तेरे पर रोटी तेरे पे बने ने, हैं? होटलां में रोज बैठी रह तू, फिल्म तू देखण लाग रही है, हर हफ्ते फिल्म देखे तू, तने बेरा है इस बात का? एक बात बता, ये शौक दुनिया पूरे करे है, पर इनमें कोई टूम ठेकरी कोन बिके। मेरी तो बिकगी भाई, अर न्यू ए रहा ना, तो यो छोटा मोटा ढूंढ सन, यो और बिकेगा। देख, मन्ने नहीं बेरा, मेरे गैल ना माथा मार। इतना बड़ा खर्चा ना है, लाख 1.5 लाख रुपया का खर्चा है, मन्ने मेरा जन्मदिन धूमधाम तै मनाना है। लाख 1.5 लाख, लाख 1.5 लाख, तने छोटी सी बात लागे, कमाल हो गया भाई। अच्छा, ना घणी बड़ी बात है? ना, ये तो छोटी सी बात सै। हाँ तो फिर किसे पे भी ले आ चाहे, और घणा टेम कोन बच रहा है, तन्ने भी बेरा है, 10 तो न्यू ए बज लिए, और शाम का जन्मदिन सेलिब्रेट करना है, ना तो मेरा बैग तैयार धरया है, तन्ने बेरा है मेरा। या सेलिब्रेट मनाओगी, आड़े जनाजा लिकड़ेगा। राकेश किमे तो करना पड़ेगा यार, ना तो या घर छोड़ने की धमकी दे है। चल देखां किसे के खाट के नीचे आग बालांगे भाई। चाय भी पी रखी है ठंडी। अरे छोरा, मन्ने दे दे, ले मैं खिला दूंगा। राकेश। सुना पवन भाई। बढ़िया भाई, तेरी सुना। भाई धक्का पेल हो रही है जिंदगी भाई। इब्बे धक्का पेल हो रही है? इब्बे तो धक्का पेल हो रही है भाई। क्यों, के बात बता। भाई, मन्ने कुछ पीसे की जरूरत सै यार। पीसे? भाई राकेश, जमीन तन्ने बेच दी, टूम तन्ने बेच दी, अर नौकरी तन्ने छोड़ दी, पीसे कित तै आवेंगे? भाई, मैं बेचना तो कोन चाहूँ था। ठीक सै। ये तेरी साली के शौकां ने ना सब किमे बर्बाद कर दिया यार। भाई, साली आली बात तो न्यू है अक यो थारा आपस का फैसला दोनों का, मेरा इसमें कोई मतलब ही नहीं था। इसी बढ़िया होंदी ना तो मेरा भाई विष्णु रहा, उसके नहीं ब्याह दूँ मैं। लोग उसने बूढ़ा कहण लागे। अरे एक घटिया काम और कर दिया तने। मन्ने के कर दिया भाई? चाची घर तै काढ दी, इस तै भुंडा के करा तू? अरे लक्ष्मी बरगी बहू थी, वा तने घर तै काढ दी, यो कूड़ा घरां गेर लिया तने। तो तू पहले मुंह फूक सका था भाई मेरा। मेरे तै बोलने का तने मौका ही कोन दिया। ये पीसे देगा कोन दे? पीसे कोनी भाई, अपने धोरै। किसे पे दिवा दे? 100-200 की तो बात अलग सै। वा छोड़ के चली जाएगी मन्ने। वा तो आज नहीं, दो दिन बाद छोड़ के जाए तने। पीसे नहीं देने तो लेक्चर देने जरूरी थे भाई? ये लेक्चर लागे तने, उधर भी समझा देती हैं, फिर ठीक ना मानो तो ना मानो भाई। ठीक सै भाई, तेरी मेरी राम राम भाई। राम राम ही तो सही भाई। ताई। क्यों, के हो गया? भाभी, ताई कित सै? ये इनके के हो गया? ये मोटरसाइकिल पर पड़ गया, एक्सीडेंट हो गया। न्यू किस तरह? पड़ गया, कुत्ता आगे आ गया। खून बहुत बह रहा है। हाँ, खून बह रहा है, इसको साफ कर दे, इसकी पिंडी तो फट रहा मांस। ठीक है, मैं हाँ, इसको मालिश कर। लो, हाथ सीधा कर ले। बैठ जाइए। अरे भाई, दर्द हो रहा है। इसकी मालिश मुलिश कर दियो, हैं? ठीक है। हाँ। क्या हो गया तेरे? तन्ने दिखदा है कोनी? दिखे है जब मैं पूछ रही हूँ, क्या हाल बना के आ रहा है यो? इस तै बढ़िया मेरे मुंह पे कह दी हो कि मेरे पे कोनी रुपये, मैं कोन मनाऊं जन्मदिन। यो इसा हाल भी करके क्यों आया है? अरे तेरा जन्मदिन है, पीसे लेण गया था मैं। कित्ते गोली कोन लाग रही तेरे, बावली बूच ना समझे मन्ने, समझ गया? आया था पीसे लेण, क्यों बहानेबाजी करे पड़्या है? यो बहानेबाजी है, हाथ टूट गया यार। मन्ने बेरा है, फंडेबाजी करे पड़्या है। कौन सा हाथ टूट रहा है तेरा? अरे यो, और किम्मे हो रहा ना इस हाथ का है, टूट रहा है इसका हाथ। अर मन्ने बेरा था किमे न किमे नया सोच के आवेगा। अरे भागवान, मैं सोचूं हूँ, देख। आज तेरा बहुत एक्सीडेंट होया तो रोज जा है तू मोटरसाइकिल पर चढ़ के, और दिन कोनी होया तेरा। ये मेरा हाथ में है एक्सीडेंट करना भी, कद होना चाहिए, कद नहीं होना चाहिए। ना तो तन्ने नू बेरा था ना आज मेरा खर्चा लागेगा। तेरा खर्चे की पड़ रही है, जन्मदिन की पड़ रही है। मेरी बात सुन, मन्ने बेरा था तू ये नौटंकीबाजी करेगा, इस मारे मैंने पहले तो अपना बैग पैक करके धर रखा है, समझ गया? और सेवा पानी करण ताई तेरी नौकरानी कोन लाग रही मैं और। अरे भागवान, नू ना करे, छोड़ के ना जा नू मन्ने। अच्छा। मन्ने कौन संभालेगा, सुन तो। अरे मित्रा। अरे सुनाइए मित्रा, क्या हाल है? बढ़िया। और? और कद आ गया? भाई, 8-10 दिन हो गया ये। फिर तू आड़े के करे, जाके राकेश ने संभाल लेना है। राकेश ने संभाल ल्यूं? क्यों गया? अरे मोटरसाइकिल का कुत्ता आ गया, उसके ज्यादा चोट लग रही है। चोट लग रही है? और ज्यादा नू आड़े तो खून आवै अर इसका पिंडी का मांस पाट रहा है। जिब छोड़ के आया हूँ घर में मैं तो। थोड़ी बहुत लग रही होगी, घणी लग रही है? ना, ज्यादा लग रही है भाई। अच्छा रे। हाँ। चल ठीक है, मैं मेरी बुआ ने बताऊँ भाई। हाँ, बुआ ने बताई। फिर मिलांगे भाई आप। हाँ, ठीक है। हाँ? रे प्रिया, रे प्रिया, प्रिया, बात तो सुने, नू छोड़ के ना जा मन्ने। तो और किस तरह छोड़ के जाऊं? ढोल बाजे बजा के जाऊं? मेरा ख्याल तो कर ले। अच्छा, तेरा ख्याल करण ताई आ री थी के उरे मैं? यो मेरा बुरा वक्त है, नू भाग ना धणी बीर साथ दिया करे एक दूसरे का। इसका बुरा वक्त है, बुरा वक्त तो मेरा था जो तेरे गेल ब्याह कर लिया मैंने। ना जा छोड़ के। बस। अरे सुन तो। मति तो मेरी मारी गई थी भाई। इब के करूँगा, इब सड़ूंगा आड़े खाट में पड़्या, उठा जा नहीं। माँ। राकेश। मेरा बेटा, माँ। भाई। मेरा बेटा। देख माँ, कितनी लाग गई चोट। माँ। मेरा बेटा। ये कित लागी, क्या हो गया यो? देवर, कितनी क लागी, पूछ तो ले तेरा भाई ते। देखांगे भाभी बेटी। माँ। ए बेटा। यो बात तो किमे भी कोनी। मन्ने जो थारे तै घाव दिए हैं ना। माँ, वा भी छोड़ के चली गई। हैं? छोड़ के चली गई भाई। छोड़ भी गई के वा? यार माँ, छोड़ के बर्बाद कर गई थी, सब मेरे को बर्बाद कर दिया आपने। भाई। और मन्ने एक बार भी नू कोन सोची के मेरी माँ भी घर तै काढ दी मन्ने। माँ, मन्ने माफ कर दे माँ। और ये माफी मुफी पाछे मांगियो, जो भी मांगना हो, खड़े हो। स्याणी, तू मन्ने माफ कर दे, मन्ने तेरा बहुत दिल दुखाया है। कोई बात ना, मन्ने आप तै कोई शिकायत कोनी। और मैं नहीं पूछूं, देख माँ कितना खून बह गया, खड़े हो, चलो डॉक्टर के चलांगे पहले। चल भाई। देवर खड़े कर। और वा कित है? वो मन्ने छोड़ के चली गई। हैं? छोड़ के चली गई? इस हालत में छोड़ के चली गई वा? हाँ। माँ, खड़ी हो, वार ना करे। चल भाई। चल बेटा, कर थोड़ी सी हिम्मत। आराम से। विजय राज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से प्यार भरी राम राम। दोस्तों, स्टोरी तो आपने देख ली। स्टोरी में जो हमने दिखाया था कि हमारा नेगेटिव रोल था मेरा और प्रिया का, तो भाई मैं तो सीधी सी या कहना चाहूँ कि भाई इसा असल ज़िंदगी में कोई ना करियो भाई, और अपनी जो धर्मपत्नी है उसकी पूरी इज्जत करो। कौन सा बोला है? हाँ सर, मैं ये कहना चाहूँगी, सर ने जो कैरेक्टर करा है वो नेगेटिव था और असल ज़िंदगी से इसको बिल्कुल नहीं जोड़ना चाहिए। और जो सीखना चाहिए इस स्टोरी से वो ये है सीखने वाली बात कि जो धर्मपत्नी होती है ना, वो हर किरदार निभा सकती है हमारी ज़िंदगी में। वो दोस्त भी बन सकती है और जब घर में कोई बड़ा ना हो तो वो हमें सलाह भी दे सकती है, चाहे अच्छी सलाह हो या मोटिवेशनल कोई भी चीज़। जब पति अकेला होता है ना, तो उसके पास सबसे पहले जो शख्स होता है, दोस्त लगा लो, सलाहकार लगा लो, वो पत्नी होती है। तो हमने पति पत्नी के रिश्ते पे स्टोरी बनाई थी और आप अच्छे अच्छे कमेंट करियो, आपने किसा लाग्या जरूर बताइयो। किसका किसा काम लाग्या, यो जरूर बताइयो भाई। हाँ भाई पवन, बता। भाइयो, परतरिया और नागण काली, झपट करे सै पूरी, और जिसने सोहबत करी बीर की, उसने मिली सजा जरूरी। इस नाटक में यो दिखाया गया भाई। बोलो ताई। भाइयो, कमेंट लाइक का जोटा मारियो, और जिस कलाकार ने भाई छोटी मोटी गलती कर रखी हो तो भी बताइयो, और जिसने बढ़िया काम कर रखा हो तो भी बताइयो भाई। इस तै हमने कुछ न कुछ सीखण ने मिलेगा। और सारे भाइयां ने राम राम, जय हरियाणा, जय हरियाणा।